माशूक़ असांखे को गानो हुजे जेको तव्हांजो वायरल घणो हुजे, जेको तव्हां पहिरियों गानो ॻायो हुजे, उहो असांखे थोरो गुनगुनाए असांजे ॾिसंदड़नि खे ॿुधायो। मुंहिंजो पहिरियों गीत हो अवेस शाइर वतना मुरियर उन ही गीत हो, ओ दुआ कर मूं फ़क़ीर खे वो जानी न त केर सुञाणींदो तोखे, हायड़े बंदूक तुंहिंजो ठका, हायड़े बंदूक तुंहिंजो ठका। इहो मुंहिंजो वायरल गीत हो ऐं तमामु अलहमदिल्ला ने पज़ीराई माणी। उन खां पोइ त मुंहिंजे जेके गीत आहिनि उहे पॉपुलर पिया हलनि। ऐं नलके वारो गानो जेको तव्हांजो इन खां वधीक वायरल थियो या इहो गानो वायरल थियो घणो? ही त तमामु घणो वायरल हो, नलके वारो तमामु घणो वायरल हो। ऐं हिन खे गीत खे त कपिल शर्मा शो में बि हलायो ऐं हीउ जेको नलके वारो आहे त हीउ त अञा वधीक आहे। तोखां भलो आहे नलको वो जानी थधो पाणी पीआरे थो, थधो पाणी पीआरे थो, वो मिठा मूंखे रोज़ विंजारे थो। इहो मुंहिंजो गीत तमामु सुपर हिट गीत आहे ऐं अॼु बि जिते मां हिकु चकर गीत चवंदो आहियां त मूंखे 4 चकर चढ़ाया अथऊं फिल्म में। उर्दू बि तव्हां हींअर गानो कढियो हुयो जेको ट्रेंडिंग ते हले पियो, उहो थोरो असांखे ॿुधाइजो। बिल्कुलु, मां त इंडिया जी ॿोली ऐं हींअर जेको गीत हले पियो इहो मुंहिंजे इंडिया जी ॿोली में आहे ऐं मुंहिंजो जेको हींअर जेको ईंदो गीत उहो फारसी ॿोली में बि ईंदो, इंशाल्लाह अरबी ॿोली में बि ईंदो, हर ॿोली में मुंहिंजा गीत ईंदो। ऐं हींअर जेको तव्हांखे मां गीत ॿुधाईंदुसि फारसी ॿोली तव्हां अचे थो को गानो? त उहे सब्सक्राइब आहिनि अञा माना हिकिड़ो गिफ्ट थी दोस्तनि खे मिलंदा। ऐं मुंहिंजे यूट्यूब ते बि इहे जेको गीत आहे उहो वञी सर्च कनि ऐं तमामु हे ट्रेंडिंग में हले पियो जेको पुराणो गीत हो इंडिया जी फिल्म जिन में हो त मूं हुनखे नओं करे ॻायो, ॾाढो हले पियो। ऐं हींअर जेको गीत आहे उहो फारसी में बि ईंदो ऐं मुंहिंजा काफ़ी गीत ऐं जेका हींअर उर्दू में बि गीत आहिनि ऐं सिंधी में बि आहिनि, तमामु हिकिड़ा सुपर हिट गीत आहिनि इंशाल्लाह। ऐं मुंहिंजो काफ़ी फ़नकारनि सां डूट बि आहे ऐं उहे मां तव्हांखे डूट में जेके ईंदा उहे तव्हांखे नाले वारे फ़नकारनि सां ई आहिनि अलहमदिल्ला, तमामु बहितरु गीत ईंदा ऐं जेके बि हींअर शयूं ईंदियूं त जेके अवाम जे ज़हननि में खणींदो आहियां। असांखे थोरो उर्दू गानो ॿुधाइजो जेको तव्हांजो ट्रेंडिंग ते हींअर हले पियो। मां हे तव्हांखे हिकिड़ो नओं गीत थो ॿुधायां ऐं मूं त छा करे तव्हां मूंखे बार बार पिया चओ त को अहिड़ो ॿियो गीत ॿुधायो ऐं मुंहिंजो हे बि सिलेक्शन में आहे। बड़ी बड़ी बातें करने वाले मुझ पे इतना मरने वाले, क्यों मुझको भुला दिया तुमने, मुझको रुला दिया, रुला दिया। बड़ी बड़ी बातें करने वाले मुझ पे इतना मरने वाले। ही बि मूंखे मां हिकिड़ो गिफ्ट करे पियो ऐं तमामु हीअ गीत माना त अहिड़ा दर्द भरिया गीत आहिनि ऐं हिन एल्बम में तमामु हिकिड़ा सुपर हिट सॉन्ग आहिनि। मुंहिंजा काफ़ी गीत आहिनि जेके मूं अञा जेके रिकॉर्डिंग में आहिनि ऐं कुझु जेके रिकॉर्ड कया आहिनि ऐं जेको हींअर मुंहिंजो इहो गीत मशहूरु भले पियो ऐं उहो तव्हांखे यूट्यूब ते मुंहिंजे ते ॾिसणो पवंदो जीअं असांजे यूट्यूब खे बि कुझु हीउ जेको तव्हां इंडिया जी फिल्म जो गानो चयो उहो फुल ट्रेंडिंग ते पियो हले, उहो तव्हांजो गानो किथे मिलंदो, किथे तव्हां रखियो आहे इहो अलहमदिल्ला मुंहिंजे पंहिंजे यूट्यूब चैनल ते बि लॻियलु आहे। यूट्यूब चैनल आहे जाम माशूक़ शर ऐं उन में फुल गानो आहे ऐं तमामु हिन गीत खे पज़ीराई मिली आहे बिल्कुलु जीअं त इंडिया जो पुराणो गानो फिल्म जो ऐं उहे मूं ॻायो त अलहमदिल्ला हिन में तमामु घणी मोट मिली आहे। जी नाज़रीन, असां सां हिन वक़्तु सिंधो मशहूरु फ़नकार या माशूक़ शर मौजूदु आहे। अचो त साणस कुझु ॻाल्हि ॿोल कयूं ऐं कुझु सुवाल कयूं। हाणे तव्हां खां इहो सुवालु आहे त तव्हां जेको सो आहे ॻाइण जी शुरूआति कॾहिं कई? महिरबानी तव्हांजो रहमतुल्ला साहिबु ऐं तव्हांजी हिन WT नारंग खे जस हुजे ऐं हर माण्हू खे जेको इनवाइट कनि पिया पंहिंजे प्रोग्रामनि में ऐं हर माण्हू खे हिकिड़ो माना मौक़ो ॾियनि पिया जेके नवां तव्हांजे हिन इदारे जेके कोशिशि कई आहे जेके जन माण्हुनि में टैलेंट आहे त मां त हिकिड़ो मशहूरु सिंगर आहियां पर ॿियनि माण्हुनि खे बि हिन इंटरव्यू तां त ॾाढी हिकिड़ी ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे। ऐं तव्हां असांखे इहो ॿुधाइजो तव्हांखे ॻाइण जी शुरूआति कई तव्हांखे इश्क़ु लॻो या ॻाइण जो शौक़ु थी वियो? असुल में मां पाण पहिरें त शाइर हुयुसि, मां 2018 में पाण ॻाइण शुरू कयो। तव्हांजो कहिड़ो गानो हुयो जेको मशहूरु थियो उन खां पोइ तव्हां मशहूरी माणी, उहो तव्हां असांखे ॿुधाइजो। मुंहिंजा गीत त मशहूरु थियो त हेड बंदूक तुंहिंजो ठका ऐं उन खां बाद में तोखां भलो नलको ॿियो आजा में तुझको सम्झो। अलहमदिल्ला हींअर त मुंहिंजो जेको गीत आहे सो ट्रेंड में हले पियो। ऐं नलके वारे जी शाइर केरु हुयो? इहो हाज़र रिंदा शाइर मीरपुर ख़ास जो आहे। उन खां पोइ तव्हां मशहूरी माणी या पहिरियां ई तव्हांजे? मुंहिंजो गीत अॻ में हू हलंदो
त दुआ कर मूं फ़क़ीर खे केरु सुञाणे तोखे हेड़े बंदूक तुंहिंजो ठका उहो मुंहिंजो गीत वायरल हो मथां वरी मूं इहो चयो त नलकी वारो त अलहमदिल्ला इहो बि त हुन खां वधीक पॉपुलर बणिजी वियो। ऐं ॿियो सुवालु आहे तव्हांखे सरकारी प्रोग्राम में छो नथा घुराइनि ऐं तव्हां कुझु ॾींहं पहिरियां जेको आहे वीडियो बि रखी हुई त जेको लाहौती मेलो थिए थो ऐं हिते जेको आहे मुख्य दावतनि मां एहतिजाज बि कंदुसि उनजो छा सबबु हुयो तव्हां जेको ऐलान कयो इन जे बारे में? असुल ॾिसो त फ़नकार पब्लिक सां ॿधियलु आहे असांखे त अलहमदिल्ला करम मालिक जो त पूरे पाकिस्तान में छा पर पूरी दुनिया में सुञातो थो वञे ऐं मां जिते बि ईंदो आहियां मुंहिंजो कलाक जो पंधु हूंदो आहे मूंखे 2 कलाक लॻंदा आहिनि मुंहिंजा लखे प्रस्तार ईंदा आहिनि पर जेको हिते त राशा काशा पई हले हिननि जे प्रोग्रामनि में ऐं सरकारी प्रोग्रामनि में हिकिड़ा जेके न फ़नकार आहिनि उन्हनि खे बि घुरायो थो वञे पर सभिनि फ़नकारनि खे मौक़ो ॾियणो असां त मशहूरु आहियूं त असांखे त मौक़ो ॾियणु घुरिजे न असां सां बेवाजिबी आहे लाहौती प्रोग्राम में जो मां नवाब शाह जो फ़नकार हुउसि ऐं मशहूरु फ़नकार हुउसि त मूंखे मौक़ो ॾिनो हुयो त उन लाइ मूं ऐलान कयो त मां एहतिजाज कंदुसि ऐं वरी कुझु दोस्तनि चयो त भाउ वरी असां ॻाल्हायूं था वरी उनजे करे इहो प्रोग्राम ईअं वियो हलियो हाणे ॾिसूं त अलाह का हुननि खे हिदायत ॾिए त असांखे सरकारी प्रोग्राम में इन कनि ऐं घुराइनि छा करे फ़नकार पब्लिक सां ॿधियलु आहे केॾो बि केरु गवियो हुजे जेकॾहिं उन खे पब्लिक न ॿुधंदी त कहिड़े कम जो आहे पर अलहमदिल्ला असांजे सिंध में त पूरो टैलेंट आहे त असांजे सिंधी फ़नकारनि खे हमेशह सिंध सकाफ़त वारनि मायूस कयो आहे। पर जी माशूक तव्हां असांखे इहो ॿुधाइजो त पन्ने आकिल जो जेको मशहूरु शाइर आहे पपन बुलो जेको हींअर सोशल मीडिया जी ज़ीनत बणियलु आहे टिकटॉक ऐं ॿियनि सोशल मीडिया ते जेको इन जो गानो ट्रेंडिंग ते हले पियो उन कुझु ॾींहं पहिरियां इंटरव्यू में चयो त मां ॼा माशूक शहर खे ॻाइण जे लाइ शाइरी न ॾींदुमि तव्हां उनखे कहिड़ो मैसेज ॾियणु चाहियो था? असुल ॾिसो न मूंसां त पूरे सिंध जा शाइर मोहबत था कनि मूंसां प्यार था कनि हर हिकु शाइर मूंसां राब्ते में आहे ऐं हर हिकु प्रोडक्शन असुल शाइर ईअं न चवंदो आहे तव्हांखे इन लफ़्ज़नि मां महसूसु न थियो त हीअ असुल में शाइर आहे ई कोन हिन वटि ॿिया लफ़्ज़ ई कोन हूंदा त किथां लिखंदो त हिकिड़ो जेको आरज़ी लिखाई वेंदी आहे कंहिंखो शाइरी त उहो हाणे किथां पैसा भरे सदाईं को ॿिए शाइर को लिखाईंदो त इन मां इहो महसूसु थींदो आहे त अॻिले जे लफ़्ज़ मां ख़बर पइजी वेंदी आहे त हुन वटि इल्मु उहो आहे ई कोन जेको बि असांजे सिंध जो शाइर हूंदो न उहो त चवंदो मुंहिंजो हर हिकु लफ़्ज़ हर हिकु आर्टिस्ट वटि हुजे त मुंहिंजी अञा इज़त में मक़बूलियत में इज़ाफ़ो अचे ऐं हर माण्हूअ खे ख़बर पए त फलाणो शाइर हीअ मूंखे इन लफ़्ज़नि मां हिन में इहो महसूसु थियो त हिन जा पंहिंजा इहे ॿोल लिखियल ई कोन्हनि। सही इहो तव्हां ॿुधायो जेको पन्ने आकिल जो शाइर आहे पपन बुलो जंहिंजो हींअर गानो ट्रेंडिंग ते पियो हले इहो नाले जे करे मशहूरु थियो आहे या गानो सुठो इन करे मशहूरु थियो? असुल त ॿोल गाने जा भला पर माण्हुनि हिनखे हिकिड़े पपन जे करे हिनखे नाले जे करे खयो पपन हिकिड़ो नालो हिकिड़ो माना अहिड़े हिसाब में अचे पियो पोइ हुनखे वरी कमेटी में खणी आया इन जे हिसाब में। ऐं ॿियो सुवालु आहे त जेको सुवालु तव्हांखे सोशल मीडिया ते तनक़ीद थींदी आहे ऐं तव्हांजा दोस्त मिट माइट तव्हांखे रोकींदा न आहिनि त हाणे न ॻाए ऐं तनक़ीद थिए पई इनखे तव्हां कीअं फेस कंदा आहियो कीअं उन्हनि खे जवाबु ॾींदा आहियो कहिड़ो जवाबु ॾींदा आहियो तव्हां उन्हनि खे? असुल ॾिसो त मूंसां मोहबत करण वारा बि एतिरा माण्हू आहिनि जो अंदाज़ो न हूंदो आहे तनक़ीद बराए इस्लाह हूंदी आहे तनक़ीद उहे कंदा आहिनि जिन खे कंहिं शइ जे राग खां परे परे हूंदा आहिनि कंहिं शइ जो इल्मु न हूंदो आहे लिखियो पढ़ियो माण्हू ऐं तनक़ीद न कंदो आहे ऐं तनक़ीद करण वारा जेके चवंदा आहिनि असां तनक़ीद था कयूं उन्हनि खां तव्हां हिकिड़ो सुवालु हिकिड़ो अख़र त पुछी ॾिसो उन्हनि खे कंहिं न धुन जी ख़बर हूंदी न सुर जी ख़बर हूंदी उहे ई माण्हू तनक़ीद कंदा आहिनि हींअर त सोशल मीडिया दौरु आहे हर माण्हू वटि मोबाइल आहे कुझु अहिड़ा माण्हू आहिनि जेके रुॻो ॾिसंदा आहिनि अदीब आहिनि ऐं कुझु त वरी इस्तेमालु बि कंदा आहिनि कंहिंखे कमेंट ईंदा आहिनि के त वरी घटिया क़िस्म बि ॾिसंदा आहिनि हर क़िस्म जो माण्हू आहे माशरो आहे ऐं असां आर्टिस्टनि ते हमेशह माना हिकिड़ो मूंखे ॾाढी तनक़ीद करणु सवली लॻंदी आहे छा करे आर्टिस्ट हमेशह फ़ुकराई माण्हू हूंदो आहे प्यार भरियो माण्हू हूंदो आहे उनखे कॾहिं कहिड़े आर्टिस्ट ते कॾहिं कहिड़े आर्टिस्ट ते पोइ असां इन ॻाल्हि खे न ॾिसंदा आहियूं असां मोहबत वारनि खे ॾिसंदा आहियूं असां वरी बि दुआऊं ॾींदा आहियूं बाबा जेको बि हुजे ख़ुशि हुजे असां हर कंहिंखे दुआऊं ॾींदासीं पर जेकॾहिं तनक़ीद कंहिं ते कयो तनक़ीद बराए इस्लाह कयो ऐं ईअं तनक़ीद करणु तव्हांखे विझाए नथी। जेको सोशल मीडिया जो ज़मानो आहे हींअर जेके टिकटॉक वग़ैरह ऐं जेके छोकिरियूं आहिनि तव्हांखे कॉल या फ़ोन्स कंदियूं आहिनि टिकटॉक वीडियोस ठाहिण जे लाइ त अचो असांखे टाइम ॾियो वीडियो ठाहियो? हज़ारे मूंखे फ़ोनूं ईंदियूं आहिनि ऐं जिते मां वेंदो आहियां प्रोग्रामनि में मां अहिड़ा लेडीसनि जा प्रोग्राम बि कया आहिनि ऐं मूंसां काफ़ी लेडीसूं चवंदियूं आहिनि असांखे टाइम ॾियो असां तव्हां वटि अची हिते विडिया ठाहियूं या कंहिं प्रोग्राम में मूंखे त मिलंदो न असांजूं अॼु भेनरियूं हूंदियूं आहिनि सभिनि जो इहो प्यारु आहे जिते मूंखे प्यारु मोहबत सां ॿुधो वेंदो आहे ऐं मूंखे घुरायो वेंदो आहे मां लेडीसनि जा प्रोग्राम अक्सर जाम कया आहिनि। मशहूरु थियण खां पोइ तव्हांजी ज़िंदगी कीअं पई गुज़रे ऐं हाणे छा था महसूसु कयो पहिरियां वारी ज़िंदगी सही हुई या जेका हींअर मशहूरु थियण खां पोइ वारी ज़िंदगी सही? असुल ॾिसो त असां हिकिड़ा ग़रीब माण्हू हुआसीं मां पाण शाइरी सां बि अॻु में मज़दूरियूं हारपा हुआ ऐं उन में असांजा प्रोग्राम घटि हुआ अलहमदिल्ला मालिक जो करम आहे कंहिं बि शइ मूं मालिक हिकु ई अखर मूं चाढ़ींदो आहे
त असांजो गीत वायरल थी वियो। मालिक जो करम आहे, हींअर त असांखे पज़ीराई मिली। मूं वटि रोज़ जा रोज़ प्रोग्राम आहिनि। अॻ में मूं वटि प्रोग्राम घटि हूंदा, मां पाण जॾहिं ॻाईंदो हुउसि 2018 में मूं वटि प्रोग्राम हुया, घटि हुया। हींअर अलहमदिल्ला त एतिरा प्रोग्राम आहिनि जो टाइम त मस ॾेई था सघूं, ऐं कंहिंखे टाइम ॾेई था सघूं, कंहिंखे नथा ॾेई सघूं। पर जंहिंजो अॻ में प्रोग्राम हूंदो आहे मूंखे मिलियल, त मां अॻ में ख़ुशी करे उन दोस्तनि खे प्रोग्राम ॾींदो आहियां। ॾींहं में ॿ राति में प्रोग्राम थी था वञनि। हिकिड़ो वाक़ियो आहे त मां महफ़िल में हुजां ऐं मूं त महफ़िल ॻाए बसि कई, त मूं वरी ॿिए फ़नकार खे जंहिं महिल मौक़ो ॾिनो, मां चयो तव्हां ॻायो वञो। त उते जा जेके परस्तार आहे, त उते वारा परस्तार आहिनि, उते हुन फ़नकार खे ज़ोरी लाहियो, वाह तूं लह, असांखे वरी माशूक ॿुधाईंदो कलाम। त हुनखे स्टेज तो ग़रीब खे ज़ोरी लाहियो। मूंखे इहो हिकिड़ो माना यादगार वाक़ियो लॻंदो आहे त यार कहिड़ी माण्हू जी मूंसां मोहबत आहे जो हुनखे हिकिड़ो कलाम ॿुधो बि न, हुनखे उतां स्टेज थो लाहे छॾियो, बाक़ी हिते मेकअप लॻे लाहे छॾियोसि।